اوهان جو امداد سومرا. اوهان کي خبر آهي ته ڪرونا وائرس جيڪو آهي پوري دنيا ۾ ڦهلجي چڪو آهي. سنڌ ۾ به جيڪو آهي سو سڀ کان وڏو صوبو جيڪو آهي سنڌ صوبو اهو متاثر ٿي رهيو آهي. هن وقت جيڪو آهي سو تقريبن سنڌ ۾ جيڪو آهي سو 3 کان وڌيڪ جيڪو آهي سو ڪرونا وائرس جي حوالي سان ماڻهو فوت ٿي چڪا آهن ۽ هن وقت جيڪو آهي سو وڏي وزير جيڪو آهي سو ڪرونا وائرس کي منهن ڏيڻ لاء جيڪو آهي لاڪ ڊائون ڪرڻ جو اعلان ڪيو آهي، لاڪ ڊائون ڪرڻ جو فيصلو ڪيو آهي. باضابطا طور تي اهو فيصلو جيڪو آهي ڪيترن ڏينهن لاء آهي، اهو فيصلو ڪجهه ڏينهن لاء آهي، جڏهن ته لاڪ ڊائون صوبي اندر جيڪو ڪيو پيو وڃي ته اجلاس ۾ به اهو ٻڌايو ويو آهي ته عوام کي جيڪو آهي پنهنجن گهرن ۾ رهڻ گهرجي ۽ ٻاهر جيڪو آهي سو اگر ڪير به هوندو ته ان کي جيڪو آهي پوليس توڙي سول انتظاميه جيڪا آهي آرمي جا نوجوان اهي جيڪو آهي سو انهن کي پڻ گرفتار ڪري سگهن ٿا. اسان سان هن وقت موجود آهي شير شاهه جو سماجي اڳواڻ ان کان پڇون ٿا ان حوالي سان ان جو ڪهڙو موقف آهي. جي ديکين ڪرونا وائرس ني جس طريقي سي عالمي سطح ڪي اوپر دنيا مين ايڪ تباهي مچا رکي هي اور هماري ليي بي ايڪ لمحه فڪريه هي ڪي جس طريقي سي آپ ديک رهي هين ڪي پاڪستان مين ڪرونا وائرس دن به دن ڦهلتا جا رها هي تو سندھ گورنمنٽ اور پاڪستان گورنمنٽ ني تو ايڪ بڙي اڇي ايڪ آگاهي مهم چلائي هي ڪي پاڪستانيون ڪو پتا چلي ڪي اس سي ڪس طريقي سي بچنا هي اور ڪيا ڪيا احتياطي تدابير استعمال ڪرني هي ڪيونڪه سب جانتي هين ڪي اس وائرس ڪا ابهي تڪ ڪوئي مصدقه علاج دريافت نهين ڪيا جا سڪ تو اس وقت مين يه سمجهتا هون مين پوري قوم سي يه اپيل ڪرتا هون پوري ڪراچي ڪي لوگون سي يه اپيل ڪرتا هون ڪي خدارا اس بات ڪو سمجهين اس ڪو بلڪل ايزي نا لين اور رضاڪارانه طور پي همين اپني گهرون مين جو هي آئسوليٽ ڪرنا چاهيي غير ضروري اپني جتني سوشل ايڪٽيوٽيز هين ان ڪو معطل ڪرنا چاهيي اپني فيمليز ڪو آگاهه ڪرنا چاهيي بچون ڪو بڙون ڪو باهر نا نڪلني دين گورنمينٽ ڪو ايڪٽيو هونا چاهيي مين نهين سمجهتا هون ڪي اس ڪي بعد ڪوئي ايسا مشڪل وقت آئي گا هماري اوپر تو اس ٽائيم تو گورنمينٽ ڪو چاهيي ڪي جتني وسائل هين وو لوگون ڪو بچاني ڪي ليي ان ڪي مدد ڪرني ڪي ليي بروئي ڪار لاني چاهيي ان ڪو. جي بلڪل ناظرين اهم قدم کنيا وڃن جڏهن ته لاڪ ڊائون جي اعلان کان اڳ جيڪو آهي ڪراچي جي ڪيترن ئي علائقن ۾ جيڪو آهي سو اٽي جا اگهه جيڪي آهن اهي ٻيڻا ٽيڻا ٿي چڪا آهن جڏهن ته ڪافي علائقن ۾ جيڪو آهي سو کنڊ جو وڏو بحران پيدا ٿي ويو آهي فلور ملن جيڪو آهي اهو به جيڪو آهي سو اٽو سپلاء ڪرڻ کان بند ڪري ڇڏيو آهي هن جو اهو چوڻ هيو ته هن وقت جيڪو آهي سو سنڌ حڪومت کي گهرجي ته ان حوالي سان جيڪو آهي سو مهانگائي تي ڪنٽرول ڪيو وڃي. اسان سان گڏ هن وقت ٻيو شهر واسي موجود آهي ان کان پڇون ٿا ان حوالي سان ان جو ڪهڙو موقف آهي. جو هماري مراد علي شاهه صاحب هي اس ڪي مستحق هين ان ڪي جو هم تعريف ڪي ڪي انهون ني بهت اڇا ڪام ڪيا ليڪن ڪجهه پبلڪ جو هي غربت ڪي وجه سي نهين سمجهه رهي. غريبي هي روزگار نهين هي انڪا دهاڙي والي هين وو مجبورن باهر نڪل رهي هين انڪا ڪوئي آٽي ڪا بندوبست ڪوئي راشن ڪا بندوبست هو جائي تو وو تاڪي 15 دن يا 2 دن يا 4 دن گهر ۾ بيٺ ڪي گذار لين تو انڪو فڪر نهين هوگي وو غريب روٽي ڪي لئي باهر نڪلتي هين اپني لئي نهين اپني ڇوٽي ڇوٽي معصوم بچي هين انڪو انڪي فڪر هي. اچھا يي لاڪ ڊائون هوني ڪا اعلان هوا هي تو يهان پي جو فيڪٽري ۾ مزدور جو ڊيلي ويجز ڪام ڪرتي هين انڪو يهان پي زبردستي بلايا گيا هي تو آخر يي ڪيا هو رها هي فيڪٽري مالڪان جو هي مزدورون ڪو زبردستي بلا رهي هي. ظاهر سي بات هي ان ڪي بجلي ڪي بل اتني آ رهي هين فيڪٽري ڪي خرچي اتني وو ڪيا ڪرين گي لاڪ ڊائون ڪر ڪي مزدور تو فيڪٽري چلائين گي فيڪٽري والي ڪا ڪيا قصور هي اب مزدورون ڪو پيسي ملي يا فيڪٽري والي ڪو رليف ملي ابي آپ ني ديکو 6 مهيني ڪا بل بجلي ڪا اعلان ڪيا هي سنڌ گورنمينٽ ني يي اعلان ڪيا هي ڪي جو مزدور هين هم ان ڪو راشن ڀيجين گي اور وهان سي جو فيڪٽريان هين وهان سي لسٽ لين گي ان ڪو ايڪ مهيني ڪا راشن دين گي اور تنخواه بهي دين گي تو ڦر اس ڪي باوجود فيڪٽري مالڪان جو هي ان ڪو زبردستي. ڦر ان ڪا حق نهين بنتا اگر ان ڪو ايڪ مهيني ڪي تنخواه ديتي هين راشن ديتي هين فيڪٽري مالڪان ڪو نهين ليڪن ابهي آپ حساب ديک لين ڪي 6 مهيني ڪا بل انهون ني لگا ڪي ڀيج ديا ڪسي ڪو لاک روپيه ڪسي ڪو 1.5 لاک روپيه ڪي ڪي اليڪٽرڪ ني ڪي الله ڪي بندو جب ايڪ يي هماري يهان اتني آفت آ گئي هي بيماري آ گئي هي اور آپ بجلي ڪا بل بهي بڙها ڪي ڀيج رهي هو ڪاروبار نهين مصيبت آئي هوئي هي. وزير اعليٰ ني ڪجهه دير پهلي اعلان بهي يهي ڪيا هي ڪي اليڪٽرڪ اور گيس جو سپلائي هي جو گيس مالڪان هي مطلب ڪي ان ڪو يي ڪها گيا هي ڪي 2 مهيني ڪا بل جو هي ان جس ڪي پاس صارفين جو هي وو بل وصول نهين ڪيا جائي اور نه هي ڪسي ڪا ڪنيڪشن ڪاٽا جائي اور يي بل هم معاف بهي ڪروا سڪتي هين ڪيا ڪهين گي اس حوالي سي. ڀائي اس پي اگر ابهي عمل درآمد تو نهين هوا اعلان هوا هي انهون ني. लेकिन हम तो के इलेक्ट्रिक कर रहे हैं, पिछला 6 महीने का बिल है, वो लगा के इन्होंने भेज दिया। किसी को 1.5, किसी को 2, किसी को 4 लाख रुपए लगा के दे दिया, किसी को 10 लाख, 60-60, 70-70 रुपया यूनिट लगा के भेज दिया इन्होंने। इनको वो तो रुकवा लो कम से कम। अखबार में भी आ रहा है, हर आदमी आ रहा है, ताजर परेशान है इस मामले में, ताकि ये तो मसला हल करें। एक अल्लाह की तरफ से बीमारी आई है, दूसरी आप लोग कैसे गला काट रहे हैं लोगों को, वो क्या करेंगे? जी बिल्कुलु नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त لاڪ ڊائون थियण खां पहिरियां ई जेको आहे सो आवाम खे जेको आहे उन जो तहफ़ुज़ ज़रूरी आहे ऐं उनखे जी हिफ़ाज़त लाइ जेको आहे सो तमामु बहितर क़दम खयां वञनि। जॾहिं त हिन जो इहो मौक़िफ़ हुयो, जेकी फैक्ट्रियुनि में मज़दूर जेके पोरियत कमु कंदड़ आहिनि, डेली वेजिस ते कमु कंदड़ आहिनि, त उन्हनि खे जेको आहे सो इहो राशन हिकु महीने जे लाइ जेको ॾियण वारो ऐलान कयो वियो आहे, इहो तमामु बहितरीनु आहे। लेकिन अगरि फैक्ट्री मालिक जेको आहे उहे ज़बरदस्ती उन्हनि खे घुराइनि पिया, त उन्हनि मथां जेको आहे सो फैक्ट्री मालिकनि ख़िलाफ़ जेको आहे सो क़दम खयो वञे ऐं उन्हनि ख़िलाफ़ जेको आहे कार्रवाई कई वञे। असां सां हिन वक़्तु हिकु शहरी पिणु मौजूदु आहे ऐं उन खां पुछूं था त उन हवाले सां उन जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। बात यह है कि हम लोगों को तो वैसे भी परेशानियाँ है। बीमारी तो अल्लाह की तरफ से एक बीमारी है जो आई है, लेकिन हमारा भरोसा अल्लाह की ज़ात पर हो और अपनी जहन मजबूत रखे कि हौसला शिकनी ना हो। और बाकी ये है कि वैसे भी महंगाई का दौर है, कारोबार सारा बंद हो चुकी है। अच्छा, 15 दिन के लिए कारोबार मुकम्मल तौर पे बंद हो रहा है, कोई घरों से बाहर नहीं निकलेगा, तो अभी आवाम का फिर ये क्या होगा? कारोबार 15 दिन के लिए बंद किया जा रहा है, तो इसमें अभी गरीब आवाम की क्या बनेगा? अभी तो किसी के पास मतलब खाने पीने का इंतज़ाम है या नहीं है, तो इसके आवाम के लिए तो कुछ हाल हो इस बात के। जी बिल्कुलु नाज़रीन, हिन शहरी जो मौक़िफ़ हुयो, जेको शहर सूबे अंदरि जेको لاڪ ڊائون कयो पियो वञे, त उन जे लाइ जेको आहे सो इहे बहितर क़दम आहिनि। लेकिन हुकूमत खे घुरिजे त अवाम जो जेको आहे उहो सोचियो वञे, अवाम जी भलाई लाइ सोचियो वञे। ऐं हिन जो इहो मौक़िफ़ हुयो त जेको सिंध में जेको आहे सो ग़रीब अवाम ताईं राशन पहुचाइण जा जेकी ऐलान कया विया आहिनि, इहे पिणु साराह जोॻा आहिनि। जॾहिं त काफ़ी शहर वासियुनि जेको आहे सो सिंध हुकूमत जी साराह कंदे इहो चयो त अवाम खे पंहिंजो पाण जी हिफ़ाज़त करण लाइ उहो पाण जेको आहे सो पंहिंजी हिफ़ाज़त कनि। हिननि जो इहो मौक़िफ़ हुयो त 2 ॾींहं अॻु जेको आहे सो वज़ीर आला सिंध अवाम खे अपील कंदे चयो त 3 ॾींहंनि ताईं अवाम जेको आहे सो पंहिंजो आइसोलेशन में रखनि ऐं पंहिंजनि घरनि में महदूद रहनि। लेकिन शहरियुनि जेको आहे सो उन ऐलान खे जेको आहे सो अपील खे जेको आहे हवा में उॾाए छॾियो। लेकिन हाणे वज़ीर आला जेके क़दम खयां आहिनि, उहे तमामु बहितर तरीक़े सां आहिनि। असां सां हिकु शहरी ॿियो मौजूदु आहे, उन खां पुछूं था त لاڪ ڊائون जे हवाले सां हुन जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। जी हाँ, ये सुना है गवर्नमेंट जो है ना 15 दिन की राशन दे रहा है और गरीबों का ये बहुत अच्छा काम कर रहा है और इस तरह देना चाहिए। और दूसरी बात ये है, ये वायरस है जो और इंसान को बचना चाहिए इससे, साफ़ सफाई से रखना चाहिए और बाकी सूरत हाल यही है। अच्छा, आप मजदूरी करते हैं, अभी फैक्ट्रियाँ भी बंद हो रही हैं, तो फिर क्या होगा इस हवाले से? देखें, बस जो करेगा अल्लाह भला करेगा, लेकिन जो कर रहा है गवर्नमेंट सही कर रहा है। अभी देखते हैं, 15 दिन की बाहर छोड़ रहे नहीं है, बसें बंद हैं, बंदा जा नहीं सकता है, बस जो हो रहा है। आप सिंध हुकूमत से आप क्या ऐलान करना चाहेंगे? आपकी फैक्ट्रियाँ बंद होंगी, आप डेली वेजेस पे आप कमा रहे हैं, तो आप अगर फैक्ट्रियाँ बंद होंगी तो आपको कैसे तनख्वाह दी जाएगी? क्या कहेंगे आप? हाँ, वो बेहतर को गवर्नमेंट खुद करे, अच्छा करे गरीब आवाम के साथ, हम सब के साथ, कि अगर तनख्वाह दे सकते हैं, तनख्वाह दें 15 दिन की, या अगर फैक्ट्रियों से अगर इस तरह गवर्नमेंट कहे तो इनका 15 दिन का पहले एडवांस दिया जाए, ताकि गरीबों का राशन वगैरह जो है पहले से बंदा ले ले। जी बिल्कुलु नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़, हिकु पोरियत असां सां गॾु इहो हिन जो इहो चवणु हुयो, जेकी फैक्ट्रियूं हाणे जेकी बंदि कयूं वेंदियूं या करण जो अंदेशो आहे, त असां जेको आहे सो डेली वेजिस ते जेको आहे सो कमाए रहिया आहियूं, लेकिन अगरि फैक्ट्रियूं बंदि थी वयूं त पोइ असां जेको आहे असांजा चुल्हा जेको आहे सो उहे वसामजी वेंदा। हिन पोरियत जो इहो सिंध हुकूमत खां मुतालबो हुयो त हिन तरफ़ जेको आहे सो तवजो ॾेई असां ग़रीब पोरियतनि जो ख़्यालु कयो वञे। भाई, हम तो जो है यही कहता हूँ, हम लोग जो है रोज़ कमाने वाले रोज़ खाते हैं। हम लोग रोज़ कमाने वाले रोज़ खाते हैं, पर ये बोलते 3 दिन बंद करे पे हम लोग कहाँ से खावे? क्या डकैती करें या चोरी करें या डकैती करें? हम लोग अगर हम लोग डकैती करें, ये लोग सरकार हम लोग यही चाहते हैं, तो हम लोग हाजिर हो गए भी। खाना भी सारा रोज़गार बंद कर दिया। के होटल लिए, भलाई के लिए किया गया है कि अवाम अपने घरों में रहे और अपनी हिफाजत के लिए, वायरस लगने से बचने के लिए अपने घरों में रहे। ये हुकूमत ने कदम उठाया है, तो आप क्या कहेंगे? आप अपनी हिफाजत करने के आप घरों में रहेंगे, क्या कहेंगे आप? भाई, घर में रह के बंदा क्या करेगा? उल्टा टेंशन होता है घर में। घर में अगर रहेगा तो और टेंशन हो जाता है इंसान को। कारोबार तो आज तो रेंजर्स ने तो है ना सफा बिल्कुल सारे बंद कर दिए। अभी हम जो है ये बताएं, अभी काफ़ी छोटे बड़े जो रेहड़ियाँ हैं, उस पर कारोबार किया जा रहा है, तो पुलिस वहाँ पे जाके अपना माल ले रही है, तो इस हवाले से आप क्या कहेंगे? बस यही है, पुलिस वाले जो है, अभी जब ऊपर से प्रेशर आता है, पुलिस वाले जो अपने पैदा पानी बंद करते हैं, फिर वो सबको बंद करवा रहे हैं। हम लोग रोज़ जो है 700-800 रुपये रोज़ दिहाड़ी कमाते हैं, रोज़ खाते हैं, रोज़ कमाते हैं। अब ये 3 दिन जो है बंद करेंगे, हम लोग तो परेशान हो गए, टेंशन हो गए। अभी लोग अवाम कहाँ जावे? ये लोग मजबूर कर रहे हैं। वही जो इंडिया फिल्म वाला हमें जो है आतंकवादी बनाया गया है, जो असला दिया गया है, ये सरकार यही चाह रहे है। अब ये जो है असला हाथ में करे, चोरी करे या डकैती करे। जी बिल्कुल नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त हिन वक़्तु असांजो कारोबार जेको आहे उहो बंदि कयो वियो आहे। इहो कारोबार जेको आहे सो केतिरनि ॾींहंनि लाइ बंदि हूंदो, लेकिन असां बि जेको आहे सो परेशान आहियूं। हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त असां अवाम, हुकूमत खे घुरिजे त ग़रीब अवाम जी भलाई जो सोचे। असां सां हिन वक़्तु गॾु हिकु ॿियो शहरी मौजूदु आहे, त उन खां पुछूं था उन हवाले सां उन जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। जी, क्या कहेंगे आप इस हवाले से, लॉकडाउन है शहर में? यार, ये लॉकडाउन किस चीज़ का कर रहे हैं? मुझे पहले ये तो बताएं, ये किस चीज़ के लिए कर रहे हैं? जिस दिन पहले दिन इनके पास 600 बंदे का, ईरान से बंदे आए, 600 आए वहाँ से, 600 बंदे आए ना इनके पास, जुल्फ़ी बुखारी वहाँ बैठा हुआ था। इन लोगों ने कैसे 600 बंदों को क्लीन चिट बना के दे दी कि भाई, ये बिल्कुल साफ है, इनको जाने दो? बाद में आईएसआई के पास वही डेटा है, वही बंदे दोबारा उनको पकड़ा जा रहे हैं, वही बंदे, उनके अंदर ही वायरस फैला हुआ है। क्यों इन लोगों ने छोड़ा? उस टाइम खान साहब क्या कर रहे थे या दूसरे तीसरे क्या कर रहे थे? अब जिससे पूछे, बोलो ये पाकिस्तान में। पाकिस्तान में कहाँ से आया वायरस? यहाँ तो अल्लाह पाक की इतनी खास रहमत है कि यहाँ पे कलमे के ऊपर बना हुआ है हमारा मुल्क। ये अल्लाह पाक की खास रहमत है। हमारे मुल्क में वायरस नहीं है। हमारे मुल्क में वायरस वहीं से आया है, जो बंदे इन लोगों ने रिलीज किए हैं अपने पेट भरने के लिए, गरीब आवाम को छोड़ दिए। जो रोज के रोज कमाने वाले, रोज खाने वाले, वो कहाँ जाएंगे? कारोबार बंद करो, सब कुछ बंद करो, कैसे बंद कर दें? नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त मुल्क में जेको आहे या सूबे में जेको आहे सो कारोबार बंदि थियण सां जेको आहे सो आवाम खे वॾो नुक़सानु थींदो। हिन जो इहो मौक़िफ़ हुयो, वायरस त पंहिंजी जॻह ते, लेकिन पंहिंजो पाण खे बि जेको आहे सो हिफ़ाज़त करणु घुरिजे। नाज़रीन, हिकु साई खां पोइ नंढी ब्रेक वठूं था, पोइ अव्हां सां असां तव्हां सां गॾु साम्हूं हूंदासीं। नाज़रीन, असां तव्हां खे भलीकार चऊं था। असां हाणे हिन वक़्तु ॿिए इलाइक़े में हिते पहुतल आहियूं, जॾहिं त सूबे भर में जेको आहे सो लॉकडाउन जो ऐलान थी चुको आहे, जॾहिं त हिन वक़्तु जेको आहे सो कोरोना वायरस खां हिफ़ाज़त लाइ जेको आहे सो आवाम खे पंहिंजनि घरनि में महदूद करण जूं हिदायतूं कई वयूं आहिनि। जॾहिं त हिन वक़्तु जेको आहे असां शेरशाह वारे इलाइक़े में मौजूदु आहियूं। हिते असां सां कुझु माण्हू मौजूदु आहिनि, हिते शहरी मौजूदु आहिनि, त उन्हनि खां पुछूं था त जेकी शहर में लॉकडाउन आहे, कारोबार मर्कज़ मुकमिल तौर ते बंदि कया विया आहिनि, त उन हवाले सां हिन शहरी जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। भाईजान, ये क्या कहेंगे, अभी लॉकडाउन का ऐलान हो चुका है, सारे दुकानें बंद हैं, कारोबार बंद है, इस हवाले से आप क्या कहेंगे? बस जी, देखें, अब अल्लाह पाक हमारे पे अपना रहमो करम करे। बाकी सारे हालात बहुत ज़्यादा ख़राब हैं। हम तो बहुत ज़्यादा परेशान हैं इस चीज़ से। काम कारोबार बिल्कुल बंद हो चुके हैं। अब अल्लाह खैर ही करेगा। देखें, हमारे कानूनी इदारे क्या करते हैं हमारे लिए। अच्छा, ये अभी तो कारोबार बंद किया जाने का जो है ऐलान हो चुका है, तो आप फिर आपका क्या होगा? 15 दिन के लिए जो है दुकानें बंद हैं, कारोबारी मरकज़ बंद हैं, तो आप अभी क्या, कैसे करेंगे आप? अब हम यही करेंगे कि अब भूखे ही मरेंगे, और क्या करेंगे? काम कारोबार बंद है। हम तो रोज़ कमाने वाले हैं, रोज़ खाने वाले हैं। तो आप सिंध हुकूमत से आप क्या मुतालबा करना चाहते हैं इस हवाले से, जो लॉकडाउन किया गया है, कारोबार बंद हो चुका है, तो आपकी दुकानें बंद हो गई हैं, तो आप हुकूमत से क्या मुतालबा करना चाहते हैं? क्या हुकूमत आपकी मदद करे या क्या कहेंगे? हुकूमत से हमारी यही अपील है कि हमारी मदद करें, आकर हमें राशन डलवा के दें इधर। नहीं तो यहाँ कम से कम और कुछ नहीं तो थोड़ी बचत हमारी करवाएं राशन के लिए। हम तो ऐसे भूखे मर जाएंगे इधर। बिल्कुल कोई हालात नहीं है इधर। हम तो रोज़ कमाने वाले हैं, रोज़ खाने वाले हैं। 15 दिन हमारा कैसे गुजारा होगा? جي بلڪل ناظرين اسان جو 15 ڏينهن جيڪو آهي ڪيئن گذارو ٿيندو. لاڪ ڊائون جي حوالي سان جيڪو اعلان ٿي چڪا آهن، هن وقت اسان جا ڪاروبار مڪمل طور تي جيڪو آهي بند آهن. حڪومت کي گهرجي ته غريب عوام جي مدد ڪرڻ لاء غريبن کي جيڪو آهي انهن جي گهرن ۾ جيڪو آهي سو راشن ڏياريو وڃي ۽ انهن جي مدد ڪئي وڃي. جڏهن ته هن وقت اسان سان هڪ ٻيو شهري موجود آهي ته ان کان پڇون ٿا ان حوالي سان ان جو ڪهڙو موقف آهي. भाई आप क्या कहेंगे लॉकडाउन के हवाले से؟ लॉकडाउन ये अमल सही नहीं है कि ऐसा गरीब आवाम कहाँ जाएगी। ये कारोबार बंद किए गए, ये गलत काम है। अच्छा, ये कोरोना वायरस के हवाले से जो वायरस फैला है तो गवर्नमेंट ने ये ऐलान किया है कि आवाम अपनी हिफाजत के लिए अपने घरों तक महदूद रहे। ये तो आवाम के लिए अच्छा है और ये इकदाम अच्छे हैं, तो आप क्या कहेंगे इस हवाले से؟ आवाम अगर घर पे बैठ जाएगी, रोज़ जो कमाने वाला वो किधर जाएगा? या तो हुकूमत राशन डाले किसी गरीब के लिए। अच्छा, हुकूमत ने राशन दिलवाने का अभी किया है कि हम गरीब आवाम को राशन भी देंगे, बिजली के बिल, गैस के बिल भी वो जो है उनको जो है उसकी मदद की जाएगी, तो क्या कहेंगे आप؟ ये तो अच्छी बात है, लेकिन अमल दरामद नहीं होता है। ऐलान तो हो दिया जाए, लेकिन अमल नहीं होता है। जी बिल्कुल नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त जेको हुकूमत पारां लॉकडाउन जेको कयो वियो आहे ته جيڪو ٻيا به اعلان جيڪي ڪيا ويا آهن ته عوام جا جيڪي بجلي جا بل جيڪي آهن توڙي گئس جا بل آهن، اهي جيڪو آهي سو ان ۾ به جيڪو آهي سو عوام کي فائدو ملندو، ليڪن هن شهري جو اهو موقف هيو ته اهي صرف اعلان ئي هوندا آهن، ليڪن ان تي ڪو به عمل ناهي ڪيو ويندو. هن وقت اسان سان گڏ موجود آهي هڪ ٻيو شهري، ان کان پڇون ٿا ان حوالي سان ان جو ڪهڙو موقف آهي. भाई، पूरा शहर बंद कर रहे हैं। ये बीमारी जो मुसीबत आई हुई है हम मुसलमानों पे, ये तो हमारे फ़ायदे के लिए कर रहे हैं, लेकिन इसका कोई बंद करने का तरीक़ाकार भी होता है। क्यों इधर कराची में कोई कहाँ से आया मजदूरी करने, कोई कहाँ से आया, सारे गरीब लोग हैं अपने बच्चों के। ये शटर डाउन करने में ये होगा कि घर के चूल्हे बंद हो जाएंगे। क्यों इसके लिए पहले गवर्नमेंट को चाहिए कोई इनके लिए तरीक़ाकार, कोई राशन। हुकूमत ने ये ऐलान किया है, अभी हम 15 दिन के लिए जो लॉकडाउन का बंद करने का ऐलान किया है कि हम गरीबों तक जो है, गरीबों के घर तक जो है वो राशन पहुंचाएंगे और बिजली के बिल जो हैं, गैस के बिल हैं, उसमें रियायत दी जाएगी, तो आप क्या कहेंगे؟ देखो भाई साहब, ये तो बोलते हैं गरीबों के नाम पे राशन भी मिलेगा, ये बिल भी कम होगी। बिल भी बढ़ जाएगी और राशन भी गरीबों तक नहीं पहुंचेगा। ये पाकिस्तान में हम लोग बचपन से सुन रहे आ रहे हैं, गरीबों के लिए ये हुआ, वो हुआ, किसी को भी आज तक गरीब को, किसी गरीब को हक नहीं मिला। और ये तरीक़ाकार ठीक है, बीमारी से हम बच जाएंगे। चाइना ने भी शटर डाउन किया है, उसमें भी वायरस कम हो गया। इधर भी होना चाहिए, लेकिन इसके लिए ज़रूरी है जो गरीब लोग हैं, दिहाड़ी लगा के रात को अपने बच्चों के लिए राशन पानी लेकर जाते हैं, उनको राशन पहुँचावें घर में। फिर एक महीना भी बंद करें, कोई एतराज़ तो नहीं है हमारा भला ये, लेकिन ऐसा होगा नहीं। ये देखो, वो सब। जी बिल्कुल नाज़रीन, हिन शहरी जो इहो मौक़िफ़ हुयो त जेकी सिंध हुकूमत पारां जेकी बिजली, गैस जा जेकी बिल जेकी आहिनि, उन्हनि ते रियायत ॾियण जो जेको ऐलान कयो वियो आहे या राशन ॾियण जो जेको ऐलान कयो वियो आहे, इहे सिर्फ़ जेको आहे सो ऐलान ताईं महदूद हूंदा आहिनि, लेकिन ग़रीब आवाम जेको आहे उन्हनि ताईं सही तरीक़े सां राशन न पहुची सघंदो आहे। जॾहिं त हिन जो इहो चवणु हुयो त हुकूमत खे घुरिजे त ग़रीब आवाम ताईं जेको आहे सो उन्हनि खे राशन पहुचाइण लाइ बहितर क़दम खयां वञनि। जी नाज़रीन, असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, जॾहिं त सिंध हुकूमत पारां सिंध सूबे में जेको आहे सो लॉकडाउन जो ऐलान कयो वियो आहे। उन खां पोइ जेको आहे सो सूबे भर में जेको आहे या कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कहिड़ी सूरत हाल आहे, उन हवाले सां असां सां गॾु हिकिड़ो सीनियर सहाफ़ी ऐं समाजी अॻवान मौजूदु आहे ऐं उन खां पुछूं था त इन हवाले सां मुंहिंजो कहिड़ो मौक़िफ़ आहे। शहज़ाद भाई, ये क्या कहेंगे आप? अभी लॉकडाउन का ऐलान हो चुका है, इस पे जो है कितना असर पड़ेगा؟ देखें जी, अब ये कोरोना के हवाले से मैं ये कहना चाहूँगा कि कोरोना पूरी दुनिया में फैली हुई एक आलमी वबा है और हम सबको मालूम था, हमारी हुकूमत को मालूम था, हमारी आवाम को मालूम था, हमारे इदारों को मालूम था कि ये आहिस्ता आहिस्ता बढ़ती जा रही है और ये हमारी तरफ आ रही है। सबसे पहले तो ये है कि हुकूमती इकदाम जो हैं, इंतहाई देर से लिए गए। जो इसके मेजरमेंट्स हैं, देर से लिए गए। अब मैं ये समझता हूँ कि जो इस वक्त लॉकडाउन का सिलसिला है, दुकानें बंद कराने का। कारोबार बंद कराने का, मुख्तलिफ़ शहरों में इस हवाले से कर्फ्यू के हवाले से ख़बरें गर्दिश कर रही हैं। अब जब सब बातें, ये सब चीज़ें ज़रूरी हैं, लेकिन क्या ये बहुत ज़रूरी नहीं होता, इससे ज़्यादा बेहतर नहीं होता कि अगर ये जो पुलिस है, ये जो लोगों की दुकानें बंद करवा रही है, ये लोगों को इस बात पे मजबूर करती कि आप मास्क पहनें? आज भी आप देखें, गलियों मोहल्लों में तकरीबन 100 में से 99% लोग जो हैं बग़ैर मास्क के हैं। क्या ये ज़रूरी नहीं था कि वो इदारे के जिनका काम सेहत और सफाई की सूरत हाल को बेहतर करना है, जिनका काम स्प्रे करना है, जरासीम कश अदवियात छिड़कना है, वो खुदारा वो ज़िंदा हो जाते, वो इदारे जो है दोबारा एक्टिव हो जाते और एक मुहिम का सिलसिला शुरू किया जाता, इलाके में सफाई का सिलसिला शुरू किया जाता? आप इस इलाके के रिहाइश पजीर हैं, तो यहाँ पे जो है स्प्रे वगैरह के क्या इंतजाम किए गए हैं या मास्क बांटने के हवाले से यहाँ पे क्या इकदाम किए गए हैं? सिंध हुकूमत की तरफ से ये भी ऐलान किया गया है कि हर यूनियन काउंसिल को जो है तकरीबन 1 लाख से ज़्यादा जो है वो साबुन के हवाले से वो फंड जो है वो दिए जाएंगे, वो दूसरी सतह पे दिए जाएंगे। तो यहाँ पे क्या इकदाम किए गए, क्या कहना चाहिए? देखें, अमली तौर पर तो कोई इकदाम नज़र नहीं आए। एक दिन इलाके में एक स्प्रे की गाड़ी नज़र आई थी, तो हमने कोशिश की उसे देखने की, लेकिन वो पल भर में गायब हो गई अपना धुआं छोड़ते हुए। इसके अलावा ना सफाई के हवाले से कोई इंतजाम हैं। आपने देखा कि वज़ीर-ए-आज़म ने कौम से ख़िताब किया, कोई अमली इकदाम का ऐलान नहीं किया गया। जो कुछ कहा जा रहा है, आवाम से ही कहा जा रहा है। तो ये इदारे कहाँ हैं? हुकूमत कहाँ है? हुकूमत क्या करेगी? हुकूमत की क्या ज़िम्मेदारी हैं? वफाकी हुकूमत की क्या ज़िम्मेदारी हैं? हाँ, सूबाई हुकूमत निस्बतन मैं समझता हूँ कि बेहतर कारकर्दगी का मुजाहरा कर रही है, अगरचा कि उसमें भी बहुत सी खामियाँ हैं। लेकिन हुकूमती इदारे क्या कर रहे हैं? हुकूमत क्या कर रही है? हुकूमत सिर्फ तकरीरों के अलावा अमली तौर पर कुछ भी करने के लिए तैयार नहीं है। और मैं आवाम से ये कहना चाहूँगा कि आप इन इदारों के, इन हुकूमत के आसरे मत रहना, बल्कि आप ख़ुद एक दूसरे की तरबियत करें, हम एहतियात करें जिस कदर हो सकता है और बहैसियत मुसलमान। अच्छा, अक्सर ये देखा गया है, काफ़ी इलाकों में ये देखा गया है कि लॉकडाउन के ऐलान के से पहले ही जो है काफ़ी किराने स्टोर जो हैं या फ्रूट की रेहड़ियाँ जो है वो वहाँ पे रोडों पे थी, तो पुलिस उनके पास जाके अपना जो है तकरीबन 100, 100 या 200 रुपये से ज़्यादा लेकर उनको छूट दी गई है। लेकिन लॉकडाउन के हवाले से जो सिंध गवर्नमेंट ने जो ऐलान किया था कि सिर्फ किराने की दुकान, दही दूध की दुकान, मेडिकल स्टोर या फ्रूट की जो दुकान है, तो उनके पास जो है पुलिस का क्या काम है कि वहाँ से जाके अपना भत्ता वसूल करे? आप क्या कहेंगे? जी हाँ, ये तो हमारा अलमिया है। आपको पता है कि हर अच्छे काम में अच्छे अच्छे लोग और बुरे लोग होते हैं। पुलिस के हवाले से भी ये शिकायत है। हमारे पास बाकायदा फुटेजेस हैं कि वो होटल जो हैं वो खुलवाए गए और वहाँ से चाय वाय पी जा रही, नाश्ते किए जा रहे हैं और उसके सिले के तौर पे उनसे पैसे नहीं दिए जा रहे और वो जो है वो खोल के बैठे हुए हैं। तो ये चीज़ें गलत हैं। सबके लिए मसावी होना चाहिए और इस पर अमल दरामद होना चाहिए। इसी सिलसिले में आपसे कह रहा था कि लोगों की तरबियत की ज़रूरत है, ना कि लोगों पर सख्ती। लोगों को समझाने की ज़रूरत है। इस हवाले से हुकूमत को, इदारों को, पुलिस को अपना काम करना चाहिए। अच्छा, अभी जो लॉकडाउन का ऐलान हो चुका है, तो इसके बाद जो है आवाम घरों तक महदूद रहेगी, तो आप आवाम को क्या मैसेज देना चाहते हैं कि अपनी सेफ्टी वो कैसे करें? जी बिल्कुल जी। देखें, हम जिस दीन के मानने वाले हैं, मजमूई तौर पर पाकिस्तान में मुसलमानों की अक्सरियत है, तो दीन इस हवाले से ये कहता है, हमारे उलमा कराम मुख्तलिफ़ चैनल्स पे आके, सोशल मीडिया पे आके इस हवाले से तफसील बयान कर रहे हैं कि बिल्कुल एहतियात करनी चाहिए, ये इस्लाम के मुताबिक है। हमें मेल जोल से, मुसाफ़े को भी बहुत से उलमा कराम ने कहा है कि इसकी ज़रूरत नहीं है। आप अस्सलाम वालेकुम कहें, मास्क का इस्तेमाल करें, डॉक्टर्स की हिदायत पर अमल करें और जिस कदर हो सके इस वबा से बचने की कोशिश करें। ये हमारी इस्लामी तालीमात भी हमें सिखाती हैं। जी बिल्कुलु नाज़रीन, हिन सीनियर सहाफ़ी जो इहो चवणु हुयो त मुल्क में सूबे अंदरि जेको आहे लॉकडाउन जो जेको ऐलान कयो वियो आहे, त हुकूमत खे घुरिजे त लॉकडाउन जे हवाले सां जेको आहे सो आवाम जी सेफ्टी लाइ उहे पंहिंजा बहितर क़दम खणे। जॾहिं त हिन वक़्तु काफ़ी इलाइक़नि में जेको आहे सो आवाम जी सेफ्टी जे लाइ, हिफ़ाज़त लाइ उन्हनि खे जेको आहे सो सर्जिकल मास्क तोड़े ॿियूं जेको आहे सो सहूलियतूं न आहे ॾिनी वयूं ऐं हिन वक़्तु शहर जे केतिरनि ई मेडिकल स्टोरनि तोड़े दुकान तां सर्जिकल मास्क ग़ाइबु आहिनि ऐं साबुण बि जेको आहे सो उते जेको आहे सो तक़रीबन उन जी क़ीमतुनि में जेको आहे सो इज़ाफ़ो कयो वियो आहे। सीनियर सहाफ़ी जो इहो चवणु हुयो त हुकूमत त बहितर फ़ैसिला करे रही आहे, पर उन ते जेको आहे सो अमल बि करायो वञे। जॾहिं त हिन सीनियर सहाफ़ी जो इहो चवणु हुयो त लॉकडाउन जे ऐलान थियण खां पहिरियों ई जेको आहे शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेका पुलिस आहे उहा फ्रूट जे रेहड़ियुनि तोड़े दही खीर जा दुकान या किराने जा स्टोर जा दुकान हुआ, उते जेको आहे सो वञी पाण जेको आहे सो शरबत तोड़े मिल्क जूस उहे पाण पी रहिया हुया ऐं उतां जेको आहे सो 100 खां वधीक जो। رپيا اهو ڀتو وصول ڪري رهيو آهي. جي ناظرين اسان موجود هئاسين ڪراچي جي مختلف علائقن ۾ عوامي مسئلن تي ڪرونا وائرس جي حوالي سان لاڪ ڊائون جي حوالي سان جيڪو آهي سو شهرين کان راء ورتي جڏهن ته ڪافي عوام جو اهو چوڻ هيو ته لاڪ ڊائون ٿيڻ سان جيڪو آهي سو عوام جي جيڪو آهي سو حفاظت ٿي سگهي ٿي جڏهن ته لاڪ ڊائون ٿيڻ سان کان پوء جيڪو آهي سو صورتحال کي ڪيئن منهن ڏجي شهرين جو اهو موقف هيو ته عوام جيڪو آهي سو پهريان جيڪا وزير اعليٰ سنڌ جيڪا ٽن ڏينهن واري اپيل جيڪا ڪئي هئي ته عوام پنهنجو پاڻ کي توڙي دوستن کي توڙي ٻارڙا جيڪي آهن اهو پنهنجو پاڻ کي آئسوليشن ۾ رکن ليڪن ان جي اپيل کي جيڪو آهي سو شهر واسين جيڪو آهي سو هوا ۾ اڏائي ڇڏيو ان کان پوء جيڪو آهي سو سنڌ حڪومت کي مجبورن اهو فيصلو ڪرڻو پيو ته صوبي اندر جيڪو آهي سو 15 ڏينهن لاء لاڪ ڊائون جو اعلان ڪيو وڃي جڏهن ته ڪافي علائقن ۾ جيڪو آهي سو ڪاروبار مڪمل طور تي بند هيو. هاڻي اوهان پنهنجي ميزبان امداد سومرا کي ڏيندا اجازت وري ڪنهن ٻئي پروگرام ۾ حاضر ٿينداسين ٻئي ڪنهن پروگرام ۾.